नमो भगवते रुद्राय। ॐ नमः शिवाय। ॐ नम। अथ पंचामृतस्नानम्। सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवेनाति भवे भवस्त्वमां भवोद्भवाय नमः। ॐ आप्यायस्व समेतु ते विश्वतः सोमवृष्णियम् भवावाजस्य संगधे क्षीरेण स्नपयामि। ॐ वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः। ॐ दधिक्रावन्नो अकारिशं जिष्णोरस्वस्य वाजिनः सुरभिनो मुखाकरत्प्रण आयुगुंशितारिशतो दध्ना स्नपयामि। ॐ घोरेभ्यो रघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। ॐ शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसि देवो वः सवितोत्पुना त्वच्चिद्रेण पवित्रेण आज्ने त्वच्चिद्रेण पवित्रेण आज्नेन स्नपयामि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ मधुवातारुताय ते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्न सन्तोषधीः मधुनक्तमुतोषसि मधुमत्पार्थिवगुम्रजः मधुज्जोरस्तु नः पिता मधुमाम्नो वनस्पतिर्मधुमागुमस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः मधुना स्नपयामि। ॐ ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो। ॐ इति शर्करेण स्नपयामि। ॐ स्वाधुपवस्य दिव्याय जन्मने स्वाधुरिन्द्राय सुहवेतु नाम्ने स्वाधुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमागुं मदाभ्यः इति शर्करेण स्नपयामि। या पलनीर्या अपला अपुष्पायाश्च पुष्पणीः बृहस्पते प्रसूदास्नानो मुञ्चन्त्वगुंहसः नारीकेलस्नपयामि। ॐ नमो भगवते रुद्राय।